अकेलो कमरे में वेठो हुयुसि त ओचितो गैबी आवाज़ आयो। पुछियुमि केरु? चयाईं ज़मीर। चयुमि अड़े यार ज़मीर किथे लिकियो वेठो आहीं, अॻियां अचु। ज़मीर साम्हूं आयो ऐं चयाईं मां तो वारो यार ज़मीर न बल्कि तुंहिंजे अंदर जो ज़मीर आहियां। चयुमि तूं छो थो ॻाल्हाईं? चयाईं मूंखे मजबूरन ॻाल्हाइणो पियो, तूं त हमेशह मूंखे सुम्हारे छॾियो आहे। चयुमि मूंखे बि ख़बर आहे त तूं सुतल हूंदो आहीं, पर अॼु छो थो ॻाल्हाईं? चयाईं तुंहिंजी बुज़दिली ॾिसी कॾहिं बि हिमत नथो करीं त कंहिं लाइ कुझु ॻाल्हायां, तूं बुज़दिल आहीं। चयुमि मां बुज़दिल न आहियां ऐं कंहिं लाइ छा ॻाल्हायां? चयाईं तूं बुज़दिल आहीं, अगरि बुज़दिल न हुजी हां त सच जो साथ ॾीं हां, न्याणियुनि सां थींदड़ ज़ुल्म ख़िलाफ़ ॻाल्हाई हां, हारी पंहिंजे बचनि सूदो पाण खे वाह में उछलायो उन ते ॻाल्हाई हां, गोलियुनि जो खाज थी विंदड़नि ते ॻाल्हाई हां, ज़ालिम वॾेरनि ते ॻाल्हाई हां, उन्हनि वहशी बग़िड़नि ते ॻाल्हाई हां जेकी मासूम न्याणियुनि सां हवस पूरी कनि था। उन भेण ते ॻाल्हाई हां जंहिंजो भाउ मवाली हो ऐं माण्हुनि जे ॾटनि ते पाकदामन भेण खे कारी करे मारे छॾियईं। उन कुंवार ते ॻाल्हाई हां जेका शादीअ जी राति जाहिल सोच जे करे कारी कई वई हुई। उन अमर ते ॻाल्हाई हां जेका रोड ते पिने थी पई। उन्हनि ऑफिसरनि ते ॻाल्हाई हां जेकी रुगो वाॻूअ वांगुरु वात फाड़ी वेठा आहिनि। चयुमि उन्हनि ते ॻाल्हायां मूंखे छा मिलंदो, मूंखे कहिड़ो फ़ाइदो थींदो? चयाईं अॼु ख़बर पई त तूं बुज़दिल सां गॾोगॾु जाहिल बि आहीं, मुफ़ाद परस्त बि आहीं। मूंखे अॼु पंहिंजो पाण ते चिड़ थी अचे जो मां तुंहिंजो ज़मीर आहियां। मां पंहिंजो पाण खे फाहो ॾेई छॾींदुसि, तूं बिना ज़मीर जे ज़िंदा रहिजांइ। हूअं बि तूं मूंखे सुम्हारियूं पियो आहीं, इन खां बहितर आहे त मां पाण खे आज़ादु कयां, ख़्वामख़ा तुंहिंजे अंदर में आहियां। उन खां पोइ मुंहिंजो ज़मीर मोकिलाए हलियो वियो आहे ऐं मां ज़लील तरीन ज़िंदगी गुज़ारे रहियो आहियां। बसि उन ॾींहं खां पोइ मां बिना ज़मीर जे आहियां ऐं मुंहिंजो टको बि मुल्ह कोन्हे।